लिख दे हों जिनगी तोर नाम, गुइयां रे गुइयां, गुइयां रे गुइयां। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ आपके दोस्त मन कुरैशी। आप मन ला ये बताते हुए बहुत खुशी होथे कि 3 जनवरी फ्राइडे के दिन हमर एक फिल्म आथे जेकर नाम है ससुराल। तो आप जो मैं गाना गात रहूँ, वो गाना बहुत कमाल के गाना है। फिल्म के अउ एक दो गाना जो कि टिकटॉक और यूट्यूब पे बहुत हिट होथे। तो आप मन से गुजारिश है कि जतका आप मन ला ऑडियो पसंद आही, डेफिनेटली फिल्म भी आप मन ला पसंद आही। फिल्म के नाम है ससुराल। फिल्म रिलीज होथे 3 तारीख को, 3 जनवरी को। तो आप मन से निवेदन है कि आप मन जा करके जरूर देखो फिल्म ससुराल। फिल्म में मोर दोस्त टीकम काम करे है। टीकम बहुत ही, बहुत ही, बहुत ही हैंडसम और आने वाला बहुत ही अच्छा एक्टर है। तो आप मन से निवेदन है कि आप मन जाओ, कोशिश करूँ मैं भी 3 तारीख को आए के, या फिर जब भी समय मिली तब आऊँ, लेकिन आप मन 3 तारीख को जाओ और फिल्म देखो। फिल्म के नाम है ससुराल। 3 जनवरी 2020 के पहला फिल्म है। जय जोहार, जय छत्तीसगढ़।